आज हम लोग जानेंगे कुँड़ुख़ कविता संग्रह बुक का नाम है चाजका कत्थडंडी पुथी और इस बुक का संपादक है डॉक्टर हरि उराँव, सह संपादक डॉक्टर बंदे खलखो। इस बुक में अभी हम लोग जानेंगे झारखंड ता कुँड़ुख़र जितने भी आदिवासी हैं, उराँव के बारे में जानेंगे। देखते हैं झारखंड ता कुँड़ुख़र। झारखंड ता कुँड़ुख़र रअदर नीम 17,16,618 गोटंग। 2011 गही जनगणना नू संथालीर गही ख़ोख़ा उराँव जातियर। अन्नु हूँ मना पोलदर मुख्यमंत्री, पच्चा कत्थन घड़िम घड़िम कछनखरदर, पड़हा व्यवस्था नू मल एका बेद्दर, बअदर का कुँड़ुख़ ख़ोंड़हन बछाबआ, ने बछाबआ बिद्दी, आरिनुम केबदर, तंगआ ती एन्द्रा हूँ नना मल बेद्दर, राजी करने केरा जिया बीर बुधुस गही, आइन करने केरा जिया कार्तिकस गही, ख़ोंड़हा करने केरा जिया भिखरामस गही, ने जियन दाड़े चिओ ख़ोंड़हा खतरी, होरमर गा घोखनर तंगआ एड़पा खतरी, पड़हा नू ने रई बेल कंडो, पद्दा नू ने रई महतो कंडो, खनदान नू ने रई खूट कंडो, एड़पा नू रई उरुब कंडो, राजी चलाबआ गे बेद्दर एन्देर कंडो, कुँड़ुख़ कत्थन कछनखरआ मल बेद्दर, नन्नर गही कत्थन बग्गेम महबा चीदर, अयंग कत्थन जोगाबआ मल बेद्दर, अंतले बअदर झारखंड नम्है राजी, जतरा सेंदरा नुकरी चकरी नना होले मनो निंग्है राजी। झारखंड नू रअनर कुँड़ुख़र राँची, गुमला, लोहरदगा, लातेहार, पलामू, गढ़वा, चतरा, हजारीबाग, रामगढ़, खूंटी, सिमडेगा, चाईबासा, जमशेदपुर, इबड़ा नू मनी अयंग कत्था गही राइन टूड़ना सेब्बम मनी काली नुकरी नन्ना। झारखंड राजिन कमना रई कुँड़ुख़ राजी। एड़पा गइनका टूड़रआ नामे उराँव। कुँड़ुख़ कत्था कछनखरआ तंगआ संगे। मानिम ददा बगर या आयो बगर ने हूँ वीडियो एरा लगदय, मानिम कुँड़ुख़ कत्था कछनखरआ। झारखंड नू ख़क्खरकी रई राजी भाखा बग्गे चिहुट नना सजना रई। अख़ता अनुसूचित नू होस नना झारखंड ता कुँड़ुख़र होरमर गे काना रई धुमकुड़िया। राजिन बछाबआ खल उखड़ी संगे संगेम। एका पचबालर गही डहरे ओन्द संगेम होले मनो कालो नम्है झारखंड राजी। तो ई चैप्टर इसानुम मुंजरी और झारखंड ता कुँड़ुख़र नाम अक्कुन बचचकत ईद निमा गे एकासे लग्गिया जरूर टूड़के कमेंट नू। तो मुंजरना बेड़ा नू होरमारिन जय धरम जोहार।